तो राम राम भाइयों, मैं आपका भाई रडार सैनी। तो कर लेते हैं बात। तो अमृत कुमार की बरात भी पहुंच गई थी खेड़े पा, और हम चल दिए थे काम पा भाई, सूबरी रतगलिया के डेरे में। तो कती आ गया था भाई स्वाद, चाचा ने भी चक दिया था काम, पकौड़े काढ़ दिए चाचा ने फटाफट, डैडी ने भी चाह मा गाड़ दिया था लठ, कती आ गया था नजारा। फिर भाई चाचा ने काढ़े ब्रेड, ब्रेड काढ़ का भाई काम कर दिया था म्हाने तैयार। और टेंट वाले ने भी ले दिया था भाई स्टॉल। फिर डैडी ने भी मार दिए थे पूरियां के पेड़े। ढोल वाले ने भी ढोल पीट पीट का मार दिया था नास, बता इन्ने बता कौन छेड़े। तो बंदे ने भी नाच नाच का पै दिए थे खलारे। तो फिर मिल गए, फिर कुर्सी पे बैठा था अपना जीजा, कह रहा दुकान कहाँ थारी, माँ बहन जद मर्जी खाइएगा पिज्जा। तो भाई भी, तो रिश्तेदार भी झूल रहे थे झूला। डैडी कह रहा फटाफट रोटी बनानी है, जल्दी से जिया का बाल ले बेटा चूल्हा। यो बंदा किसी को भी अपने बारे में कुछ नहीं बताता, क्योंकि इसका गांव है सुहाता। वाह भाई वाह, बढ़िया गांव है, बढ़िया नाम है गांव का। फिर डैडी ने भी काढ़ दी थी पूरियां, ओ दिल पे चलाई छुरियां। तो टेंट वाले ने भी तार दिया था अपना तंबू, और बस नमाज नाल लगा जिक्र सोले का लंबू। फिर हमारी भी जाने की होगी थी घरां जाने की तैयारी, क्योंकि काम निमेट दिया था भाई। तो ताऊ भी पी रहा था हुक्का, बता इसने पीने ते कौन रोका, माई ताई भी नहीं रोक सकती भाई। तो फिर छोटे से बच्चे कर रहे थे शरारतां, तो चारवी ने भी कर दिया अपने को राम राम। और काकू भी खड़ा था सरिया में, देख रहा था मेरे कन्नी, चाचू देवा के खादी ठन्नी। फिर मिल गया मैंने चाचा, चाचा बोले मैंने हाथ जोड़ के, प्लीज हमारा गेट खोल दे। फिर मैं चल दिया उसके बाद घास लेने के लिए। फिर मैं घास लेने के लिए चल गया बाड़े में, बाड़े। फिर भैंस मेरे कन्नी देख रही थी, कह रही घास ले आ, भूख बहुत लग रही। फिर मैंने ठा ली थी पल्ली, पल्ली ठा का फिर मैं चल दिया था रेहड़ी लेगा घास लेने के लिए। देख सकते हो आप भाई, पल्ली पुल्ली धर का चल दिया मैं घास लेने के लिए। और टायर भी पूरी तेज रेहड़ी का घूम रहा था और मैं अपनी मस्ती में झूम रहा था। फिर मैंने मिल जा रास्ते में छोटे से बच्चे हैं बहुत अच्छे। फिर मैं ताऊ को करता हूँ राम राम। फिर नीस भी जा रहा था साइकिल लेगा सरियाम, क्या हाल है नीस? फिर मिल जाता है हमको बिट्टू चाचा। बिट्टू चाचा बंदा बहुत खतरनाक है, इनने भी धर रखी थी पल्ली, कह रहा काम तो करना पड़ेगा भाई, नहीं थारी चाची गेल हो जागी लड़ाई। फिर मैं पहुंच गया खेत में, लवली ने भी आ रहा था पसीना, कह रहा तेरी भाभी ने कर क्या मुश्किल जीना, मैं कहा इस कमीना, इस कमीना। फिर अपना ने भी ठा लिया था भाई दांत। फिर चदी मिल गया था मैंने बुआ वाला लड़का, बुआ वाले लड़के तो करे हाल चाल राम राम। फिर मैंने काट दिया था घास भाई, दांत किल्लो मार दिया था घास मुंदा। फिर मैंने घास लाद लिया था पल्ली में, पल्ली में लाद लोद का, पल्ली ने भेड़ बोड़ का चल दिया था थारा भाई रेहड़ी बदर का अपना पहुंच। फिर घर के ने कर था मेरा मुश्किल जीना, और चाची ले रही थी ले लो पुदीना, हाय ले लो पुदीना। फिर भाभी भी थोड़ी शर्मा गई थी और मैं ते पता नहीं क्या कह गई थी। फिर मेरे कन्नी देख रही थी कटड़ी, और मम्मी ने भी ठुआ दी थी मैं ते फटाफट घास की गठड़ी। गठड़ी ठा का मैंने गेर दी थी भाई मशीन वा, काट कूट के गेर दिया था डंगरा वा। फिर रात ने खुल गई थी म्हारी भैंस मोदी, ढूंढने लग गया था पलास, और ताई भी थोड़ी सी हंस गई थी। अमृत भी पता नहीं कहाँ लुक रहा था, इसका भी रिश्ता 5 साल रुक रहा था। आखिरकार मिशन हो गया सक्सेसफुल। तो ब्लॉग को यहीं पे करते हैं ख़त्म। हर हर महादेव, जय हो शिव शंभू।